और आज के जो आयोजन हे, ये गर्व के साथ हम बोल सकथन कि छत्तीसगढ़ी आज काफी समृद्ध हो गए हे, है ना? ये केवल हमन कुछ मंच पे पढ़े हन, ओके कारण समृद्ध हो गए, ऐसे नहीं है। एक एक साधक कम से कम 300 से 500 छंद लिख चुके हैं और कुल छंद के संख्या 10,000 पार हो चुके हैं। और अलग-अलग प्रकार के छंद के अगर गणना करे जाए तो लगभग 60 से 70 प्रकार के छंद के एमन सीखे हैं और लिखे हैं। मैं सोचता हूँ कि आज के तारीख में, पहले के तो मैं नहीं जानव, आज के तारीख में पूरा भारतवर्ष में चाहे अवधी बोल लो, चाहे ब्रज बोल लो, चाहे भोजपुरी बोल लो, चाहे कोई भाषा बोल लो, आंचलिक भाषा, अतेक ज्यादा प्रकार के छंद कोई जगह में नहीं लिखे जाते। तो ये जो हमारी टीम जो बने हे, ये नवा जो पौधा उगे हे, निश्चित है कि एकर फूल कई साल तक अपन खुशबू बिखरत रही। और जौन मन आज नहीं आ पाइन हे, ओकरा मन के कुछ मजबूरी रहिसे, और कुछ झन के मजबूरी रहिसे, जैसे उदाहरण बतात हव, बात ला बोलना जरूरी है। एमा पता चलता कि हमर विश्वास के नाता है। शोभा मोहन मोला व्हाट्सएप में भेजे रहिसे कि गुरुजी, मैं नहीं आ सकूं, मोर पतिदेव के तबीयत खराब है। 2 दिन पहली। तो मैं ओला जवाब में लिखे रहेंव कि चल भाई, तैं डॉक्टर के दवाई कराथस, तोर अनुमान में 2 दिन तक ठीक नहीं हो सके। ये डॉक्टर के दवाई बोलथे, वो हमर दवा बोलथे, हमर दुआ बोलथे कि वो 2 दिन के पहली ठीक हो जाही और आही। अब देख लेथन कि काखर बात सही निकलथे। अब ये प्रमाण सामने है, कुछ बोले के जरूरत नहीं है। हमर यहाँ आज आप एक झन अउ देखे हो, मैं खास करके बाहरी जो हमर छंद परिवार के हे ओमन ला बतात हूँ, नीलम जायसवाल जो आए रहिसे, जेकर पतिदेव यहाँ बैठे रहिसे अभी व्हील चेयर में, वो आधा शरीर ओकर सुन्न हो चुके हे, ओकर घर में करने वाला कोई नहीं है, अकेला ओला करत हे। ओकर बाद ओकर मन के इच्छा ला देखो कि अपन पतिदेव ला लेके खुद गाड़ी ड्राइव करके ओला साथ में लेके, व्हील चेयर में लेके प्रोग्राम में आथे, इसने अउ प्रोग्राम में भी जाथे। ये साहित्य के प्रति समर्पण है। सही बात है। ये साहित्य ताकत देथे। ये छोटे से तबीयत खराब हो जाथे या फिर रतजग्गा हो गए तो बोलथे अब अच्छा नहीं लगत हे, नहीं जान। ये सब बहानाबाजी है। जेकर मन में इच्छा रहथे सीखे के, सीख जाथे। जैसे दीपाली ह बोलिस, तो हमर यहाँ महूँ शुरुआत में वैसने रहूँ, अंगूठा छाप, कोई न कोई मोला भी सिखाए होही। मोर में लगन रहिस तो मैं सीखे हूँ। और कोई छंद सम्राट वगैरह नहीं हूँ महोदय। मैं कहत हूँ कि भाई मोर जेब में जतिक पैसा है, अगर 500 रुपया तो मैं 500 रुपया तक बांट सकता हूँ। 1000 रुपया बांटे के औकात नहीं है। जो मोर तीर है वो चीज मैं बांटत हूँ, जतिक मोर तीर है वतके बांटत हूँ। और दूसर ये है कि यहू मन ला मैं कहत हूँ कि भाई तुमन पात हो तो तुमन बांटो। हमर जो छत्तीसगढ़ साहित्य जो है, छत्तीसगढ़ी साहित्य जो है, वो में ठहराव आगे, रुक गे, ओकर कारण यही है कि जौन मन जानत हे वो बताना नहीं चाहत हे। सही बात है। ओमन ला लगत हे कि भाई शोभा मोहन ला सिखा दूं तो मोर से अच्छा होगे तो मोला कौन पूछही, मोर से बड़े ओकर लकीर मत हो जाए। ये भावना पूरा बड़े बड़े मन में है, नाम गिनाव का मैं ओमन ला, काबर कि महूँ ओखर मन के दुआरे में गे रहूं तो कोनो नहीं सिखाइन। तो जब मैं सीखे तो मोला जतिक मोर जेब में ओतिक ला बांटो, ओतका औकात है ओतिक ला बांटो। तो आज हमर यहाँ कम से कम 60 से 70 प्रकार के छंद रचना छत्तीसगढ़ी में होत हे। अउ हमन कोनो प्रकार से अपन प्रचार ला नहीं करन, हमन जतावन नहीं और बतावन नहीं कि हम छंद के लिए कर रहे हैं, हम भाषा के लिए कर रहे हैं। जब हमर काम असर छोड़ही तो लोग मन जानही कि कुछ काम होत हे। हमर बोले के जरूरत का है? हम बोलेंगे तो बेकार है, है ना? तो जतिक झन आज आए हैं, एक झन अउ देखो सामने में बोधन राम निषाद राज जी सहसपुर लोहारा से आए हैं। आप लगभग समझ लो 100, 150 किलोमीटर होही मोर ख्याल से, ज्यादा होही। साहित्य के प्रति इंकर लगाव, साहित्य के प्रति इंकर जो लगाव हे, वो यहाँ तक मजबूर कर दिस कि मैं जा नहीं पाऊँ तो कैसे करँव। तो ओखर कारण कार ले हें। हमन कार लेथन बल विलासिता बर कि परिवार ला घुमाबो करके, लेकिन बोधन राम जी कार अपन परिवार ला घुमाए बर नहीं ले हे, वो साहित्यिक आयोजन में जाए बर ले हे। तो अइसन आदमी ला, अइसन जो अंदर में भाव रखथे, ओकर से बड़े साहित्यकार कोनो नहीं हो सके। चाहे कोनो ला पद्मश्री मिल जाए, चाहे कोनो प्रकार के इनाम मिल जाए, वो कागज के टुकड़ा हे। दूसर चीज, एक चीज अउ बताना चाहूँ आप मन ला कि छंद के छह परिवार में 8वीं पास से लेके हिंदी में एमए करे अउ पीएचडी करे मन भी शामिल हे। अउ ओखर मन में कोई प्रकार के भेद हमन नहीं रखन कि ये 8वीं पास हे, चाहे गृहिणी हो, चाहे मैकेनिक हो, जेकर मन में इच्छा हे अउ अइसन मन सीखत हे, बहुत आगे बढ़े हें। तो एकर बर डिग्री जो हे कागज के टुकड़ा होथे, नौकरी पाए बर होथे, ओकर आधार में आप नहीं बोल सको कि मैं साहित्यकार हूँ। साहित्यकार बर कलम में ताकत होना चाहिए, कलम में ताकत ऐसा होना चाहिए कि सुनने वाला झूम जाए अउ पढ़ने वाला खोज के पढ़े। कबीरदास से हमर कोई संबंध नहीं हे, नाता नहीं हे, रिश्ता नहीं हे, तुलसीदास से नहीं हे, रहीम से नहीं हे। अउ एखर मन के जमाना कतिक साल पुराना हे, 500-600 साल हो चुके हे। लेकिन आज हम बुक स्टॉल में जाके पढ़थन कि कबीरदास के किताब चाहिए, रहीम के किताब चाहिए, बिना कोनो अनुशंसा। तो अगर कलम में ताकत हे तो आज से 200 साल बाद आपके किताब ला खोजे जाही अउ पढ़े जाही। अउ जउन मन सोचत हे कि मैं फेसबुक में मोर 125 लाइक आ गे या व्हाट्सएप में मोर अतिक जन तारीफ करे हें, वो साहित्यकार नहीं हो सके, वो आगे बढ़ नहीं सके। अगर कोई तारीफ से खुश होथे, मान लो, समझ लो कि वो साहित्य के नाश होकर समाप्त, मतलब खत्म हो गे साहित्य वहां से। जो अपन आप ला अज्ञानी मान के चलही कि मोला अउ सीखना हे, अउ सीखना हे, वही बर आगे बढ़ पाही। यही एक संदेश अपन साधक मन ला मैं देना चाहत हूँ। आप मन बहुत तन्मयता से सुने हो अउ ये मंच हमला सुधीर शर्मा जी देवाइस हे, तो हमन यहाँ प्रतिभा प्रदर्शन बर नहीं आए हन। हमन ये पाए के आए हन कि एक आपस में भेंट भलाई हो जाथे अउ लोगन ला पता चले कि छत्तीसगढ़ी भाषा में एक अच्छा काम होथे। तो यहाँ के आयोजक मन ला भी बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। अउ आप मन दूर दूर से आए हो, साधक मन ला पहुंचे के बाद सब जन अपन सकुशल वापसी के एक मैसेज जरूर डाल दो, ताकि हम निश्चिंत होके सो सकन। ये हमर परंपरा हे। अउ आज के कवि गोष्ठी यहाँ समाप्त करे जाथे। अउ आभार प्रदर्शन बर मैं जितेंद्र वर्मा जी ला मंच में बुलात हूँ। धन्यवाद। मंचासीन जम्मो अतिथि मन ला सादर नमन करत, आप मन सुने हो, आप मन जुड़े हो, अउ कुछ मन अभी अउ जुड़िस हे, सब ला मैं नमन करत हूँ। अभी जुड़े हे लेटेस्ट, सब कुछ खत्म होए के बाद, ओमन ला सादर प्रणाम हे। अउ ये छंद स्टॉल में हमला नेवता दिस सुधीर शर्मा जी हा, ओला सादर नमन हे। तो आभार प्रदर्शन मैं नहीं करत हूँ, आभार प्रदर्शन करही हमर दीदी मीता अग्रवाल जी हा, ओला मैं सादर निवेदित करत हूँ। छत्तीसगढ़ साहित्य महोत्सव 18वां अंतर्राष्ट्रीय राष्ट्रीय किताब मेला मा आज हमला आयोजक के कड़ी के रूप में सुधीर शर्मा जी हमर गुरुदेव आदरणीय अरुण निगम जी ला नेवता दिन, नेवता ला सहर्ष गुरुदेव हा स्वीकार करिन। अउ हम सब साधक ला, जउन ला वो परिवार मानथे, अउ हमन वाकई कहूँ भी मिलन, चाहे अपन छंद के छह परिवार में मिलन या कहूँ भी मिलन, एकदम हमर मन में सब में भाई बहिनी अउ जउन गुरु शिष्य परंपरा के जउन आत्मीयता हे, वो साफ झलकथे। अउ हमर सबके कोशिश रहिथे, चाहे हम कतको दूर ले आन, कतको दूर जान, हम अपन छंद के छह परिवार ला बहुत आगे बढ़ान अउ ओकर जउन मेहनत हे हमर गुरुदेव के, ओला हम सार्थक करके देखान। ओमा हम कतका खरा उतरथन, नहीं उतरथन, ये बाद के बात रहिथे। काबर गुरुदेव के शिक्षा हे कि आप मन जौन भी प्रस्तुति देथव, ओमा कोई संदेश होना चाहिए। जैसे कि आज हमन जौन प्रस्तुति देन, हमर छंद के छह परिवार 4 बजे से यहाँ लगातार प्रस्तुति देवत हे, अउ कोशिश रहिस कि होली अउ बसंत अउ जौन समसामयिक संदर्भ हे, सामाजिक सरोकारिता हे, ओला विषय बना करके हम अपन छंद के प्रस्तुतिकरण, लगभग यहाँ 30 से भी ज्यादा किस्म के छंद पढ़े गिस। सबो साधक भाई बहिनी मन ला एखर बर बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय गुरुदेव ला बहुत बहुत धन्यवाद। मंच में मंचासीन मोहन जी ला, शरद भैया ला, हमर शकुंतला दीदी ला, अउ सबले ज्यादा हमर गुरुदेव ला, अउ आज के मंच देवैया छत्तीसगढ़ साहित्य महोत्सव राष्ट्रीय किताब मेला के आयोजक मन ला, आदरणीय सुधीर भैया ला, अउ हमर अतका देर से हम सबके जौन उत्साह अउ उमंग ला बढ़ात हे, अइसन हमर सुधी श्रोता मन ला मोर हृदय तल से आत्मीय आभार हे कि आप मन अइसने जुरिया के हमर उत्साह ला बढ़ात रहो अउ हमर जौन आवत हे तिहार, तेमा खुशी बगरात रहो। हंसी खुशी तिहार मने अइसने राखो आस, हंसी खुशी तिहार मने अइसने राखो आस, नशा नाश ले दूरिहा भाईचारा खास रे भैया, भाईचारा खास। हम यही उद्देश्य ला लेके आज ये मंच में जुरियाए हन अउ एकर साथे साथ हमर जौन राजकीय, हमर जौन भाषा हे अउ हमर राजगीत अरपा पैरी के धार हे, ओला स्मरण करत हुए मैं निर्विवाद एक शब्द धन्यवाद ले आप सबके बहुत बहुत आभार प्रकट करत हूँ। आप सब ला बहुत बहुत धन्यवाद।